सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुस सादिकुल अमीन। दुरूद पाक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अहलि बैतिहि अजमईन। पूरी कायनात खे अल्लाह ताला पंहिंजे हिकमत ऐं मशीयत सां पैदा करणु फरमायो ऐं अल्लाह ई हिन कायनात खे हलाए थो। अल्लाह साईं जी ताक़त, अल्लाह साईं जो इल्मु बेमिसाल आहे। जहिड़ी ताक़त बेमिसाल ओहिड़ो इल्मु बेमिसाल। ताक़त छा आहे? जंहिं बि शइ जो इरादो करे पंहिंजे इल्म में ऐं उन शइ जो नक्शो पंहिंजे इल्म में रखी करे हुकुम करे कुन थी पव फयकून, उहा शइ उअं ई ठही पवे। एॾी ताक़त अल्लाह साईं जो इल्मु। इन्नल्लाह ला यख्फा अलैहि शैउन फिल अर्दि वला फिस समाअ। ज़मीन आसमान में का बि शइ मौजूद आहे, हर मौजूद शइ खे अल्लाह ॼाणे। का बि शइ अल्लाह साईं खां मख़फ़ी न आहे। जा बि शइ मौजूद आहे, ज़मीन में अंदरि मौजूद हुजे, वणनि जे पोरनि में हुजे, पाणीअ में अंदरि हुजे, पहाड़नि में अंदरि हुजे, अल्लाह खां मुंझी न आहे, मख़फ़ी न आहे। हिकिड़ो इल्मु इहो आहे। ॿियो इल्मु आहे यअलम मा बैन ऐदीहिम व मा ख़ल्फहुम। ॿियो इल्मु अल्लाह जो इहो आहे, जेका शइ मौजूद आहे उनखे त ॼाणे थो, पर जेका शइ अञा वजूद में ई न आई आहे, थोरी देरि खां पोइ छा थींदो, केतिरा माण्हू पैदा थींदा, छा छा कंदा, अल्लाह उन्हनि खे बि ॼाणे। यअलम मा बैन ऐदीहिम व मा ख़ल्फहुम। हर चीज़ जे इब्तिदा खां उनखे इंतिहा ताईं ॼाणे थो। जो अल्लाह साईं जो इल्मु। ये जेका शइ गैर मौजूद आहे उहा हिन वक़्तु ग़ैब में आहे, मौजूद ई न आहे। पर मैं आलिमुल ग़ैबि वश्शहादा। अल्लाह ग़ैब बि ॼाणे थो, ज़ाहिर खे बि ॼाणे। मौजूद का बि शइ आहे त उहा अल्लाह जे लाइ ज़ाहिर आहे, उनखे बि ॼाणे थो। जेका शइ मौजूद ई न आहे उहा कंहिंजे लाइ बि ज़ाहिर अञा न आहे त अल्लाह उनखे बि ॼाणे। इहो अल्लाह जो कमाल आहे। वमा यअलम जुनूद रब्बिक इल्ला हू। ऐं अल्लाह खां सवाइ कोई मख़लूक जे तादाद खे बि नथो ॼाणे, ॻाणाकड़े खे बि नथो ॼाणे, जिन्सुनि खे बि नथो ॼाणे, उनजे रहाइश खे बि नथो ॼाणे, हाजात खे बि नथो ॼाणे, ज़रूरियात खे नथो ॼाणे। त पोइ हाजत रवा कीअं थींदो, ज़रूरत पूरी कीअं कंदो, मुश्किल कुशा कीअं थींदो, जंहिंखे ख़बर बि न आहे कहिड़ी मख़लूक किथे रहे थी। ॿियनि शयुनि खे त नथो ॼाणे, पर वमा तदरी नफ्सुन माज़ा तक्सिबु गदा। कोई शख़्स इहो बि नथो ॼाणे त थोरी देरि खां पोइ मां छा कंदुसि, पंहिंजी बि ख़बर न अथसि। अल्लाह खे सभु ख़बर। उन अल्लाह पंहिंजी ताक़त जो तारुफ़ कराईंदे फरमायो, हुवल्लज़ी युसव्विरुकुम फिल अरहाम कैफ़ यशा। रहम मादर में जेका जोड़ जक थिए थी उहा बि अल्लाह जे हुकुम सां। रहम मादर
हर चीज़ खे ॼाणे थो, रे में मादर वारे शइ खे बि ॼाणे थो, उते बि तस्वीरूं उहो थो बनाए, या उनजी ताक़त आहे। इहो सव्विर फिल अरहाम, रहमन में तो तस्वीरूं बनाई, वो जेका जहिड़े क़िस्म जी भी मखलूक है रहम में रहे थी, उनजी बनावट भी अल्लाह जे इल्म सां, अल्लाह जे कुदरत सां, अल्लाह जी ताक़त सां। कैफ़ यशा, ॿियनि जे चवण ते नथो ठाहे, पंहिंजे मर्ज़ीअ सां थो ठाहे, जहिड़ी पाण खे वणे, जंहिंजी सूरत जेका जहिड़ी अल्लाह खे वणे ओड़ी बणाए, ॿियनि जे चवण। तख़लीक़ भी पंहिंजे मर्ज़ीअ सां थो करे, त जहान खे हलाए भी पंहिंजे मर्ज़ीअ सां थो, पंहिंजे हुकुम सां। उनजी ज़ात बेमिसाल आहे, बेपरवाह, कोई भी उनजे कुदरत जो इहातो नथो करे सघे, कोई भी अल्लाह जे इल्म जो इहातो नथो करे सघे। फरमाया ला इलाहा इल्ला हू, अल्लाह को सवा कोई भी इलाह न आहे। इलाह कंहिंजो नालो न आहे, इलाह हिकिड़ो मनसब, इलाह हिकिड़ो उहिदो आहे। इलाह जुदा है, अल्लाह जुदा है, इलाह जुदा है, अल्लाह जुदा है। इलाह हिकिड़ो मनसब ऐं उहिदो आहे, ऐं इहो उहिदो आहे हिक ज़ात वटि जंहिंजो नालो आहे अल्लाह, जंहिंजो नालो अल्लाह। इलाह वारो उहिदो सिर्फ़ उन वटि आहे, ॿिए कंहिं वटि न आहे। इलाह जे उहिदे में वॾी ताक़त, इलाह उनखे चइबो आहे जेको हमेशह ज़िंदा रहे, निंड खां बि पाक, ओझराकी खां बि पाक, हर आवाज़ ॿुधे, हर चीज़ ॾिसे, हर हाल खे ॼाणे, हुकुम सां ई जंहिं शइ खे ठाहिणु चाहे त ठाहे सघे, रहणु चाहे त रहे सघे, सबब जो मुहताज न हुजे, बल्कि सबब जो बणाईंदड़ पाण हुजे, इनखे इलाह चइबो। पूरी दुनिया जे मज़ाहिब सां, पूरी दुनिया जे अदियान बातिला सां इस्लाम जो इख्तिलाफ जो बुनियादी नुक़्तो इहो आहे, इस्लाम में इलाह सिर्फ़ हिकु आहे जंहिंजो नालो आहे अल्लाह, ऐं ॿियनि दीननि में अल्लाह बि इलाह आहे, ॿिया बि अताई तौर ते इलाह आहे, ज़ाती न, पर उन्हनि जी सोच आहे अताई तौर ते ॿिया बि इलाह आहिनि। माना ॿियनि खे बि अहिड़ी अल्लाह ताक़त अता कई आहे जो हमेशह ज़िंदा हुजनि, हर जाइ ते मौजूदु हुजनि, निंड खां पाक, ओझराकी खां पाक, हर शइ ॾिसनि, हर आवाज़ ॿुधनि, हुकुम सां ई फ़ाइदो ॾियणु चाहिनि त हुकुम सां ई फ़ाइदो ॾियनि, सबब जा मुहताज न हुजनि, बल्कि सबब जा बणाईंदड़ हुजनि, जंहिं शइ खे नुक़सानु ॾियणु चाहिनि नुक़सानु हुकुम सां ई ॾेई सघनि। इहा ताक़त ॿियनि खे बि अताई तौर ते आहे। पूरी दुनिया में जेतिरा भी दीन आहिनि उन्हनि सभिनी में इहा शइ गॾियल आहे, बाक़ी हर हिक जा अल्लाह सां जे अता सां केरु केरु इलाह आहिनि उहे जुदा जुदा आहिनि। यहूदियुनि जा जुदा, ईसाइनि जा जुदा, मके जे मुशरिकनि जा जुदा, हिंदुस्तान जे मुशरिकनि जा जुदा, पाकिस्तान जे मुशरिकनि जा जुदा, अमेरिका जे मुशरिकनि जा जुदा, हर इलाइक़े में जुदा जुदा उहे नाला आहिनि, जुदा जुदा उहे ज़ातियूं आहिनि, जुदा जुदा उहे अशख़ास आहिनि, लेकिन इहो नज़रियो सभिनी जो साॻियो आहे त अल्लाह खां सवा अल्लाह जे अता सां ॿिया बि इलाह आहिनि। पूरी दुनिया जे दीननि सां इस्लाम जो टकर मुक़ाबिलो इन इलाह ते आहे। इस्लाम में इलाह सिर्फ़ हिकु आहे जंहिंजो नालो आहे अल्लाह, ज़ोर सां
नालो अथस अल्लाह। उर्दू छा अथसि इलाह, उर्दू हिकु। हर नबी इहा दावत ॾिनी। जॾहिं नूह अलैहिस्सलाम इहा दावत ॾिनी त क़ौम पंहिंजनि खे सम्झाइण जे लाइ वॾनि माण्हुनि हेठनि माण्हुनि ते हिकिड़ो कानून जारी कयो, मशवरे तौर ते पाबंद कयो। कहिड़ो? ला तज़रुन्न आलिहतकुम, ख़बरदार पंहिंजे इलाहनि खे न छॾियो। नूह अलैहिस्सलाम जी दावत ई या क़ौम इब्दुल्लाह मा लकुम मिन इलाहिन ग़ैरुहु, हे मुंहिंजी क़ौम अल्लाह जी इबादत कयो, अल्लाह खां सवाइ ॿियो कोई बि तव्हांजो इलाह न आहे। इलाह न आहे। क़ौम वटि ॿिया इलाह हुया। क़ौम पाबंद थी पंहिंजनि खे कंट्रोल में रखण जे लाइ वॾनि माण्हुनि नंढनि ते ज़ोर रखियो ऐं उन्हनि खे चयो ला तज़रुन्न आलिहतकुम, पंहिंजे इलाहनि खे न छॾिजो। वला तज़रुन्न वद्दन वला सुवाअन वला यगूस व यऊक व नसरा। कहिड़ा इलाह? उनजा नाला खयो, वद, यगूस, यऊक, नसर, सुवा। ये उन ज़माने जा पंजतन पाक आ। उन ज़माने जा ही पंजतन पाक आहिनि। इनखे इलाह सम्झंदा। उन्हनि पंहिंजे इलाहनि जा नाला खणी ॻाल्हि खे वाज़े कयो त इलाह कंहिंजो नालो न आहे। हिन जो नालो वरितो आहे पर उर्दू इलाह अथसि। नालो सुवा अथसि, यगूस, यहूक, नसर अथसि, पर उर्दू इलाह आहे हिननि जो। नूह अलैहिस्सलाम चयो त इलाह हिकु आहे जंहिंजो नालो आहे अल्लाह। बुनियादी टकर हर दीन वारे सां इस्लाम जो इहो। इन करे हर नबीअ जे कलमे में हुयो ला इलाहा इल्लल्लाह, अल्लाह खां सवाइ कोई बि इलाह न आहे। अलाह न, अल्लाह खां सवाइ कोई अलाह न आहे, इहो कानून न हो। अल्लाह खां सवाइ कोई बि इलाह न आहे, माना अल्लाह खां सवाइ कोई बि ग़ैबी ताक़त जो मालिक न आहे, हर जाइ ते मौजूद न आहे, हर चीज़ ॾिसंदड़ न आहे, बिना कंहिं सबब जे हुकुम सां ई नफ़ो ॾींदड़ न आहे, नुक़सान खां बचाईंदड़ न आहे, हर शइ खे ॼाणींदड़ न आहे। इलाह माना जेका इंसानी फितरत खां उन में वधीक ताक़त सम्झण, फितरत खां बालातर ताक़त सम्झण, इहो इलाह। इंसानी फितरत आहे, ॻाल्हाए थो, ॿुधे थो, ॾिसे थो, ॼाणे थो, पकड़े थो, ज़ोर थो ॾे, ॿार थो खणे, पर इंसानी फितरत जे अंदरि केसि ताईं ॾिसी सघे थो, केसि ताईं आवाज़ ॿुधी सघे थो, केतिरी शइ खां ॿार खणी सघे थो, केतिरो डुकी सघे थो, इहा फितरत जे मातहत जेका ताक़त अथसि इहा इंसानियत आहे। मलाइकनि में जेका फितरती ताक़त आहे उहा जुदा आहे। जिन्नात में जेका फितरती ताक़त आहे उहा जुदा आहे। इन्हनि सभिनी में इंसान में गैर फितरी ताक़त जो मञणु, मलाइकनि में गैर फितरी ताक़त जो मञणु, जिन्ननि में गैर फितरी ताक़त जो मञणु, वो गैर फितरी ताक़त जो बुनियादी नुक़्तो हे आहे त हुकुम सां ई जीअं चवे तीअं थिए, हालांकि इहो फितरत खां ॿाहिरि आहे। हुकुम सां ई जीअं चवे हीअं थिए त वरी थी पवे, हीअं न थिए त वरी न थिए। इहो गैर फितरी ताक़त मखलूक में मञणु, इहो उनखे इलाह सम्झणु। जॾहिं इलाह में एॾी ताक़त तसवुर कई थी वञे, हर चीज़ ॾिसे, हर आवाज़ ॿुधे, हर हाल खे ॼाणे, हुकुम सां ई नफ़ो ॾेई सघे, नुक़सान खां बचाए सघे, अल्लाह में त इहा ताक़त आहे ई आहे। इन जे करे अल्लाह किरोड़ नेमतूं इंसान खे ॾिनियूं, बेशुमार नेमतूं ॾिनियूं अथनि। हाणे जंहिं अल्लाह एॾियूं नेमतूं ॾिनियूं आहिनि, इन नेमत जे बिना ते इंसान जे अकुल जी तक़ाज़ा आहे त अल्लाह सां मोहबत कई वञे। छो त इंसान नफ़े खे पसंदि कंदो आहे, नुक़सान खे नापसंदि कंदो
मोहब्बत आहे, इंसान जे अकुल जी तक़ाज़ा आहे। जेको नफ़ो ॾींदो न उन सां मोहब्बत कंदो, जेको नुक़सान पहुचाईंदो न उन खां नफ़रत कंदो। पोइ जॾहिं अल्लाह जे नेमतुनि ते माण्हू गौर कंदो, नज़र कंदो, सोचींदो त ला तुहसूहा, ॻणण खां मथे नेमतूं आहिनि, त पोइ अकुल चवंदुसि इन ज़ात सां मोहब्बत कर, पर अहिड़ी मोहब्बत कर जेका ॿियनि खां मथे हो। छो त जहिड़ियूं उन जूं भलायूं आहिनि ॿिए जूं अहिड़ियूं आहिनि ई न। त शरीयत सम्झायो वल्लज़ीन आमनू अशद्दु हुब्बन लिल्लाह, मोमिन उहे आहिनि जेके अल्लाह सां अहिड़ी मोहब्बत कंदा आहिनि जो सॼी काइनात में अल्लाह जहिड़ी मोहब्बत कंहिंसां बि न कंदा। या मोहब्बत अल्लाह सां हिकिड़ी फितरत जी तक़ाज़ा थी पई, अकुल ख़ुदि वारींदुसि अल्लाह सां मोहब्बत कर। केॾियूं नेमतूं ॾिनियूं, ॾिसण लाइ अखियूं ॾिनई, ॿुधण लाइ कन ॾिनई, ॻाल्हाइण लाइ ज़ुबान ॾिनई, एॾे महिरबान सां मोहब्बत कर। शरीयत अल्लाह सां मोहब्बत से कर। मुशरिकनि जो अक़ीदो आहे त असांखे नेमतूं ॿिया बि ॾींदा आहिनि। मुशरिकनि जो सोचणो हूंदो आहे जो हू अल्लाह जी ॾिनल नेमत सम्झंदा ॿिए पासे न। नेमत ॾिनी कंहिं सम्झूं कान जॾहिं नेमत ॿिए पासे न सम्झंदो त पोइ उन सां बि मोहब्बत अहिड़ी कंदो जहिड़ी अल्लाह सां कजे। वत्तख़ज़ू मिन दूनिल्लाहि आलिहतन लअल्लहुम युनसरून, अल्लाह खां सवाइ ॿियनि खे वत्तख़ज़ू मिन दूनिल्लाहि अंदादा, माण्हुनि अल्लाह खां सवाइ ॿियनि खे अल्लाह जो शरीक बणायो आहे। कीअं शरीक बणायो अथऊं? युहिब्बूनहुम कहुब्बिल्लाह, जो अल्लाह जहिड़ी मोहब्बत ॿियनि सां था कनि, अल्लाह पाक जहिड़ी ॿिए सां मोहब्बत करण खे अल्लाह शिरक करार ॾिनो। इहो शिरक आहे। वल्लज़ीन आमनू अशद्दु हुब्बन लिल्लाह, मोमिन उहे जेके अल्लाह जहिड़ी कंहिंसां बि मोहब्बत न कंदा। मुशरिक ऐं मोमिन खे हिकिड़ीअ निशानीअ सां जुदा करे ॾेखारे, जेको अल्लाह जहिड़ी ॿियनि सां मोहब्बत न करे, अल्लाह जी मोहब्बत सभ खां वधीक हुजे इहो मोमिन। जेको अल्लाह जहिड़ी ॿियनि सां मोहब्बत करे उहो मुशरिक। ऐं कोई शख़्स बि अल्लाह जहिड़ी ॿियनि सां मोहब्बत छो कंदो? जॾहिं सम्झंदो त अल्लाह वांगुरु हिननि जा बि थोरा आहिनि, हिननि जा बि एहसान आहिनि, हिन जूं बि भलायूं आहिनि। कोई शख़्स वञे त उन गाॾीअ में गाॾी हलंदे हलंदे खतरे में अची वई, वरी मोड़ अची वियो, वरी ब्रेक खणे पियो त वरी भउ में हेॾे न लॻी हेॾे लॻी, ई करे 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 वरी गाॾी किरण खां बची वई। इहो बि थींदो आहे न? इहा किरण खां गाॾी कंहिं बचाई? ज़ोर अल्लाह। हे आयो घर, मिठाई वरी साईं जे नाले ते वियो, अॼु मैं मरां पियो, साईं बचायो। महिरबानी कयसि कंहिं, सम्झई इदा कशफ दुर अन्कुम फइदा फरीकुम मिनकुम बिरब्बिहिम युशरिकून। जॾहिं अल्लाह से तव्हांजी तकलीफ़ दूर कंदो आहे त तव्हां हिकिड़ा अल्लाह सां ॿियनि खे शरीक बणाईंदा आहिनि। लियकफुरू बिमा आतैनाहुम, शरीक कीअं बणाईंदा आहिनि? जेका मां महिरबानी कईमांसि उनजी निस्बत ॿिए ॾे कंदो, जीअं अल्लाह जे नेमत जी ना क़दरी करे। महिरबानी मां कईमांसि, ॻाल्हि ॿिए ॾे कंदो, फलाणे ने बचायो, फलाणे महिरबानी कई। फतमत्तऊ फसौफ तअलमून, थोरो वक़्तु खाई पी वठो, ख़बर पइजी वेंदव हिनजी सज़ा छा आहे। अल्लाह जी नेमत जी नाक़दरी मुशरिक करे उनजी निस्बत ॿिए पासे कंदो, इन खे अल्लाह शिरक थो चवे, इहो शिरक थो करे।
हाणे जॾहिं ॿियनि न उहे नेमतूं सम्झे थो, पुट वारी नेमत मिलियसि, पुट मिलियुसि, पुट कंहिं ॾिनोसि, पुट कंहिं ॾिनोसि, पुट जो नालो रखे कलंदर ॾिनो, पुट जो नालो रखे अलीअ ॾिनो, पुट जो नालो रखे इमाम ॾिनो। यकफुरू बिमा आतैनाहु, त जेका मां शइ ॾिनीमांसि हुनजी बेक़दरी करे, अल्लाह जो कदुर न करे, निस्बत ॿिए पासे ॾे करे। हाणे भला कंहिंखे पुट ॾियाओ, अली साईं मिलियुसि त पुट मां ॾिनोमांइ, कलंदर मिलियुसि, एक्सीडेंट को बची वियो त जे साईं जे नाले ते मिठाई थो विराए उहो मिलियुसि, उन साईं ते कूड़ बि हिन आयो, अली साईं ते कूड़ बि हिन आयो, कलंदर ते कूड़ बि हिन आयो, त पुट कलंदर ॾिनो। ये सिंधी सी नाक़दरी आहे या न? नेमत मुशरिक खे मिले अल्लाह को सम्झे ॿिए पासे जो, इहो त अल्लाह जहिड़ी मोहबत ॿियनि सां कंदो न, इतो शिरक शुरू। गाॾीअ वारी नेमत मिलसि, गाॾी कंहिं ॾिनसि, गाॾीअ ते लिखी छॾे 5 टन के दर से मिली, ॾिनसि कंहिं माए ॿिए पासे 5 टन मिलियसि त गाॾी असां ॾिनी सही, 5 टन ते कूड़ बि हिन आयो। हाणे को चवंदो त गाॾी अलाह ॾिनी अथई, 5 टन न ॾिनी अथई, मोह ख़राब करे चवंदो तव्हां 5 टन खे नथा ॾियो, कूड़ 5 टन ते तूं हाणे मञो असां नथा। यकफुरू बिमा आतैनाहु, त मुंहिंजे ॾिनल नेमत जी नाक़दरी करे। गाॾीअ वारी नेमत ॾिनसि अल्लाह, कंहिं ॾिनसि, गाॾी ते लिखी छॾे वाह दस्तगीर तुंहिंजो करम, ई हले थो या न? नेमत ॾिनसि अल्लाह, माए ॿिए पासे थो, इहो शिरक आहे। जेसीं ताईं कोई मुसलमान शिरक खे नथो सम्झे शिरक छा आहे, तेसिताईं बचंदो कीअं? ख़बर ई न शिरक छा आहे। ऐं जेसि ताईं शिरक खां न बचो, शिरक जी ज़रा बराबर बि हुनजे ईमान में, अक़ीदे में, अमल में आमेज़श मिलावट आहे, केॾा बि हज करे, निमाज़ूं पढ़े, मस्जिदूं ठाराए, तहज्जुद पढ़े, ज़िक्र अज़कार करे, जुबा कुबा पाए, कुझु बि न वठो, हीअं आहे या न? पर असांजे मुल्क में हिन दौर में हिन ते महिनत कोन्हे, शिरक छा आहे हुनजे कोन्हे। अल्लाह साईं पंहिंजी ताक़त ॿुधाए शिरक खे रद्द कयो। ला इलाहा इल्ला हू, अल्लाह खां सवा कोई बि इलाह न आहे, यानी ॿिए कंहिंखे बि अहिड़ी ताक़त जो हुकुम सां ई बीमार खे शिफ़ा ॾे, रिज़्क़ में बरकत ॾे, परेशानी दूर करे, नफ़ो ॾे, नुक़सान खां बचाए, सबब जो मुहताज न हुजे, अहिड़ो काइनात में अल्लाह खां सवा कोई न आहे। जेको ॿिए खे सम्झे थो उनखे इलाह थो सम्झे, अल्लाह खां सवा कोई इलाह न आहे त ॿिए में इहा ताक़त बि न आहे। जे आलमुल ग़ैब आहे त पोइ इलाह आहे, मुश्किल कुशा हुकुम सां ई मुश्किल हल थो करे, ग़ैबी मददगार आहे त पोइ इहो इलाह आहे, मुख़्तार कुल आहे त पोइ इहो इलाह आहे, बीमार खे हुकुम सां ई शिफ़ा थो ॾे त इहो इलाह आहे, बे औलाद खे औलाद थो ॾेई सघे त इलाह आहे, चरनि खे सियाणो करे थो सघे त इलाह आहे, अंधनि खे सॼो करे सघे थो त इहो इलाह आहे। ला इलाहा इल्लल्लाह इनखे ड्राथो, तंहिंजे करे हर नबीअ सां इन ते टकराव थियो, मुक़ाबिलो थियो। ला इलाहा इल्ला हू, अल्लाह कोई इलाह न आहे, माना कोई भी अहिड़ी ताक़त जो मालिक न आहे। जॾहिं मोमिन ये मेहरबानी अल्लाह जो तो सम्झे त अल्लाह सां मोहब्बत थो करे, मुशरिक ये ॻाल्हियूं ॿियनि ॾों थो सम्झे त ॿियनि सां युहिब्बूनहुम कहुब्बिल्लाह, हू ॿियनि सां बि अल्लाह जहिड़ी मोहब्बत थो करे। इन करे हर दौर जो हर मुशरिक
पंहिंजे लाइ चवंदो आहे असां मोहबत वारा, असां इश्क वारा। हर मोबाइल खे चवंदो आहे बेअदब आहे, गुस्ताख आहे, क्योंकि मोहब्बत जी ख़बर न आहे, इश्क जी ख़बर न आहे। हर मुशरिक चवंदो आहे असां अल्लाह वारनि जा आशिक़, अल्लाह जा बि आशिक़, अल्लाह वारनि जा आशिक़। हर मोबाइल खे बेअदब ऐं गुस्ताख, इन त वरी शेर ठाहिया, इन वरी शेर ठाहिया जे इश्क शरा सां शामिल न आहे, इन ॻाल्हि खे पाण निबेर मुला। असां इश्क वारा आहियूं, तव्हां शरीयत वारा आहियो, पाण ॼाणो इश्क मथे आहे। हर मुशरिक पाण खे आशिक़, इश्क शरा ना लॻे लॻे वो काज़ी आहे। वो मुफ्ती साहब इश्क ऐं शरीयत जी पाण में न लॻंदी अथई, तूं पंहिंजे शरीयत ते रहो, असां आशिक़ आहियूं। मुशरिक ईंद ते काज़ी जी का किताबां, काज़ी भॼन ऐं क़ुर नहीं, मुफ्ती क़ुर खोल दे, हीअं लिखियल आहे, हीअं लिखियल आहे, हीअं लिखियल आहे, हीअं लिखियल आहे। मुशरिक तो तानो हणे मुफ्तन खे, काज़ियां दी का किताबां, इश्क दी मंज़िल अगे अगे हो काज़िया, इश्क शरा ना लगे लगे हो काज़िया। तू पंहिंजी किताबुनि ते रहो, इश्क जी मंज़िल अगे आहे, तू पहुची पियो। हर मुशरिक मोबाइल खे मोमिन खे बेअदब ऐं गुस्ताख चवंदो आहे, पाण खे आशिक़ चवंदो आहे। उन्हनि त ईअं चयो, अल्लाह छा फरमायो, मुशरिक जी निशानी युहिब्बूनहुम कहुब्बिल्लाह, अल्लाह जहिड़ी मोहब्बत ॿियनि सां कंदो। वल्लज़ीन आमनू अशद्दु हुब्बन लिल्लाह, ऐं मोमिन उहे आहिनि जेके अल्लाह जहिड़ी ॿिए कंहिं सां बि इबादत न कंदा, ॿिए कंहिं सां बि अल्लाह जहिड़ी मोहब्बत न कंदा। हिकु ॻाल्हि आहे। ॿी ॻाल्हि, मोमिन जॾहिं ॾिसे थो त अल्लाह खे वॾी ताक़त आहे, अल्लाह हर वक़्तु ॾिसे थो, ॿुधे थो, ॼाणे थो। जे नाराज़ थी पियो त जीअं नेमतूं ॾिनियूं त इहे खसे बि सघे थो, इहा बि आहे न। जंहिं अल्लाह नेमतूं ॾिनियूं आहिनि, इहे खसे बि सघे थो, त पोइ मोमिन जे दिलि में अल्लाह जो ख़ौफ़ पैदा थिए, अल्लाह खां डिॼंदो, जाते बि हुजे अल्लाह जो ख़ौफ़, अकेलो हुजे बि अल्लाह जो ख़ौफ़, पब्लिक में हुजे बि अल्लाह जो ख़ौफ़, घर में, मस्जिद में, दुकान में, ऑफिस में, जाते हूंदो अल्लाह जो ख़ौफ़ थींदो, अल्लाह नाराज़ न थिए। नेमतूं ॾिनियूं अथई, खसे बि सघे। बेअइनिही ई मुशरिक अल्लाह को सवाब ॿियनि खां बि ईअं डिॼंदो आहे। साईं बि गॾु अमां सां ॾिसे थो, ॿुधे थो, ॼाणे थो, नाराज़ न थिए, नेमत खसे न वञे। बेअइनिही अल्लाह को जीअं डिॼजे ॿिए खां बि ईअं डिॼंदो। पोइ फरमाया इन्नमा यख्शल्लाह मिन इबादिल उलमा, सही माना में अल्लाह खां उहे डिॼंदा आहिनि जिनखे अल्लाह जी मारिफत हूंदी। मुशरिक न डिॼंदा, मुशरिक मिलाए थो। पोइ जॾहिं मुशरिक अल्लाह को सवाब ॿियनि खां बि उहो ई थो डिॼे जीअं अल्लाह को डिॼबो आहे, पोइ मुशरिक मरे, जो कंहिं अल्लाह वारे जे चौगान में काठियूं करे पोइ गुल पटे, साईं कावड़ थी वेंदो, नाराज़ थी वेंदो, डिॼंदो न, ख़ौफ़ थींदो। अल्लाह पाक इलाह जी ॻाल्हि करे हक़ीक़त खे वाज़े कयो। जेको शख़्स ईअं अल्लाह वांगुरु ग़ैबी ताक़त कंहिं में सम्झी उन में उमेद थो रखे ऐं उन खां डिॼे थो। जॾहिं अल्लाह को माण्हू डिॼंदो आहे, जॾहिं अल्लाह को माण्हू डिॼंदो आहे त अल्लाह जा सजदा कंदो, रुकू कंदो, अल्लाह जे नाले ते माल ख़र्च कंदो, बासबासी थो, नज़र अल्लाह ॾींदो। मुशरिक अल्लाह को सवाब ॿियनि खां बि ईअं थो डिॼे त पोइ ॿियनि जे नाले ते बि माल ख़र्च कंदो, ॿियनि जे नाले ते बि खीर विराईंदो, ॿियनि जी बि बासबासी थो, ॿियनि जो बि नज़र न्याज़ कंदो, ॿियनि जी बि सबील कंदो, ॿियनि जे नाले ते मिठाई विराईंदो, देग पचाईंदो,
समझे तो साईं इन में मुझे रिस्क में बरकत ॾींदो, बीमार खे शिफ़ा ॾींदो, परेशानी दूर कंदो। बेअदबी उहे ई कम जेके मोमिन अल्लाह लाइ करे, मुशरिक अल्लाह लाइ बि कंदो, ॿियनि जे लाइ बि कंदो। ही बुनियाद आहे। इस्लाम दुनिया में सभिनी दीननि जो टकर इन ते आहे। इन करे जंहिं बि नबी इस्लाम जी दावत ॾिनी, उन ला इलाहा इल्लल्लाह सेखारियो ऐं उन सां दुश्मनी थी, नबीअ खे शहीद कयो, क़त्ल कया। इन बुनियाद ते जेसीं ताईं तव्हां ऐं असां ला इलाहा इल्लल्लाह खे सही माना में न सम्झी मञींदासीं, तेसि ताईं असांजो ईमान सही न थींदो। हे रुगो पढ़णु न आहे, हिनखे सम्झी मञणो आहे। रुगो पढ़णो हुजे हा ऐं करे वरी माण्हू पंहिंजे मर्ज़ीअ सां त पोइ हुजे अलाह वारा बि कलमो पढ़ंदा, हिन में छा ख़र्च पियो लॻे जा कंदासीं पंहिंजे मर्ज़ीअ सां कलमो त पढ़ूं, हुन में छा आहे? वेठा छो ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह चवंदा खोड़ ओड़ भील तव्हांखे हाणे पढ़ी ॿुधाईंदा। हो बि कॾहिं पढ़नि, हो अरब हा, हिनखे सम्झनि पिया ला इलाहा इल्लल्लाह जी माना छा आहे। इहो लफ़्ज़ जॾहिं दिल ज़बान ते आंदोसीं त माना चयोसीं न त अल्लाह खां सवाइ कंहिं में बि ग़ैबी ताक़त नाहे, कोई मुश्किल कुशा नाहे, हाजत रवा नाहे। इहो डिॼण पियासीं साईं वारा कावड़जी बि न, इहो असां ज़बान ते आणियूं कीअं? जेको पढ़े पियो हुन सां विढ़नि, उनखे तकलीफ़ पए। ला इलाहा इल्लल्लाह, अल्लाह कोई इलाह नाहे। हुवल अज़ीज़ुल हकीम, वो गालिब आहे सभिनी ते, उनजे मथां को गालिब न आहे, सभिनी ते गालिब आहे। न कंहिंजे ॾाढक ते आलो मजबूर आहे, न कंहिं सां मोहब्बत में मजबूर आहे। सम्झ वई आहे? मोहब्बत में भी मजबूर न आहे, माण्हू मोहब्बत में भी मजबूर थींदो आहे। अल्लाह मोहब्बत में भी मजबूर न आहे, कोई ॾाढो बि न अथसि जो मजबूर थी। अल्लाह खे सभिनी जे मथां ग़लबो, सभु उन खां डिॼंदा आहे। हिन में हिकिड़ी ॻाल्हि असांखे सम्झणु घुरिजे, असांजे मुल्क में केतिरा ई माण्हू पंहिंजे उस्तादनि खां, मुर्शिदनि खां, बुज़ुर्गनि खां, वलीअनि खां वज़ीफ़ा वठी पढ़ंदा आहिनि। हे वज़ीफ़ो हेतिरा दफ़ा पढ़णो आहे, हेतिरा दफ़ा पढ़णो आहे, हेतिरा पढ़णो आहे। पोइ तूं इहो पढ़ी दुआ घुरंदे न, कंहिंखे लिखी ॾींदे न, बसि पोइ ज़रूरु कमु थी वियो। इहो अणसिधीअ तरह ईअं सम्झणो आहे त ही वज़ीफ़ो ॾियणु त अल्लाह खे मजबूर कंदो। हालांकि बुज़ुर्ग ई न चवंदा आहिनि, नओं तबिक़ो ईअं सम्झंदो वज़ीफ़ो जो पढ़ंदासीं त अल्लाह ज़रूरु कमु कंदो, छो न कंदो। पर जे अल्लाह जे कुदरत सां हिकिड़े माण्हूअ खे हुन वज़ीफ़ो पढ़ी कुझु लिखी ॾिनो ऐं हुनजो कमु थी वियो, हिन जो अञा यकीन वधंदो, थी वियो न कमु। वरी ॿियो दफ़ो बि थियुसि, टियों दफ़ो बि थियुसि, चोथों दफ़ो बि थियुसि, हाणे हिनखे क़ुरान वांगुरु सम्झंदो, एॾो सचो आहे जो हाणे माना अल्लाह हिन खां कंधु कढाए नथो, जान छॾाए नथो, एॾी पक थींदसि। हालांकि कोई भी वज़ीफ़ो जेको हूंदो आहे, उन वज़ीफ़े जे ज़रिए सां अल्लाह खे अर्ज़ु कबो आहे, जे क़बूल करे तो हुनजी महिरबानी, न करे तो हुनखां कोई पुछण वारो न। अल्लाह कंहिंजे आॾो मजबूर, इन बिना ते केतिरनि माण्हुनि इहा सोच सोची आहे त जॾहिं असां अल्लाह खे अल्लाह जे प्यार जो वास्तो ॾेई दुआ घुरंदासीं न, नबी से जे वास्ते दुआ कबूल कर, अल्लाह वाले पंहिंजे प्यार जे वास्ते दुआ कबूल कर। शायदि किन ईअं सम्झो हुजे माना हाणे अल्लाह ज़रूरु कमु कंदो, जो तेरा वास्ता देकर मांगता है उसको जरूर मिलता है, ईअं बि की चवनि। हालांकि खुद रसूल पाक, खुद रहमतुल आलमीन, खुद मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
केतिरी दुआ घुरियूं क़बूल न थियूं। हीअ आहे या न? अबू तालिब जे लाइ नबी जे रोइनि पिया नबी जी जवाब। हिकिड़े क़ौम खे जिन 70 माण्हुनि जा मुस्तफ़ा साहबी वठी शहीद थिया, उन पूरो महीनो बददुआ घुरियो। महीने खां पोइ अल्लाह साईं फरमायो लैस लक मिनल अमरि शै, मुंहिंजा महबूब आहे माण्हुनि जो मामलो तुंहिंजे हथ में न आहे। और यतूब अलैहिम और युअद्दिबुहुम फइन्नहुम ज़ालिमून। जे अल्लाह तौबा कबूल करे, तौबा कराए, अल्लाह जी मर्ज़ी आहे। ये अज़ाब करे भी अल्लाह जी मर्ज़ी आहे। आहिनि ज़ालिम, आहिनि ज़ालिम। रबी रिवायत में आहे त मज़लूम जी दुआ जल्दी कबूल थींदी आहे। अल्लाह जे आहिनि बि ज़ालिम, मुस्तफ़ा सां ज़ुल्म आहे, सोने साईं सां, और महीनो निमाज़ में दुआ थो करे, तॾहिं बि फरमाए तुंहिंजे हथ में न, मां छॾियां या पकड़ियां मुंहिंजी मर्ज़ी आहे। अल्लाह साईं न कंहिंजे नाले ते आदो मजबूर आहे, न कंहिंजे मोहब्बत में मजबूर आहे, न वज़ीफ़त में मजबूर आहे, न कंहिंजी ताक़त जे आदो मजबूर आहे। जॾहिं इहा सोच रखी ऐं असां अल्लाह खे मञीदासीं त पोइ असांजे मञण जो तरीक़ो ॿियनि माण्हुनि खां ॿियो। अल्लाह पाक मेहरबान ॾाढो आहे। जेके माण्हू अल्लाह नेमत थो ॾे सम्झनि ॿियनि खां था, उन्हनि खे बि ॾे थो न, उनजी बि बंदि नथो करे। जेको सम्झंदो बि अल्लाह न हो त अल्लाह उनखे बि पंहिंजे हिकमत सां ॾींदो। तंहिं करे फरमाए अल हकीम, वो हकीम आहे, हिकमत पंहिंजी सां हलाईंदो आहे। वो पंहिंजे हिकमत सां काइनात खे हलाईंदो आहे, ॿिए जे चवण ते न हलाईंदो आहे। दुआ घुरण जो हुकुम आहे त दुआ घुरो, तव्हांजी मां क़बूल कंदुसि। उन क़बूलियत जा 3 तरीक़ा ॿुधाया आहिनि। या तो उहा शइ मिलेसि जेका घुरे थो, या उहा न मिलेसि। का मुसीबत अचणी ज़रूर टली वञे, हिन लेखे दुआ क़बूल न थी। या वरी आख़िरत में इन जो अजर ॾेसि, इहा आहे क़बूलियत। माना जीअं चवे उहे थिए ई न आहे, दुआ क़बूल कंदो आहे, पर हलाईंदो पंहिंजे हिकमत सां। 10 सालनि जो पुटड़ो पीउ खे चवे मोटरसाइकिल मूंखे ॾे त मां वञी भॼाया त ॾींदुसि। पुटु प्यारो ॾींदुसि, मोटरसाइकिल बि अथसि, ॾेसि बि नथो चओ। हाणे सम्झे थो न त हिन जे मंज़िल खां इहा शइ मथे आहे, तॾहिं नथो ॾेसि। अल्लाह बि हिकमत सां थो हलाए, माना ॾेई सघे थो, सभु कुझु करे सघे। वहुवल अज़ीज़ुल हकीम, वो ग़ालिब आहे सभिनी ते, वो हकीम आहे, पूरी पंहिंजी काइनात खे, पंहिंजे मख़लूक खे उन हिकमत सां थो हलाए। इन करे जे माने खे को नफ़ो मिले त शुक्र करे, जे नफ़े जे बजाय नुक़सान थिए त सब्र करे। शुक्र जे करे बि सवाब ठहंदुसि, सब्र जे करे बि अल्लाह राज़ी थींदुसि। ॿिन्ही पासनि जो मोमिन जो फ़ाइदो आहे। अल्लाह साईं असां सभिनी खे हक़ाइदा जे ॻाल्हि खे सम्झण जी, मञण जी, उमर जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। आख़िर दावाना